सेवालाल भगवान की जय। गुण दे पूरा गणेशा, तोन नमन मारो हमेशाना। तोन दे ढुंढुरा गणेशा, तोन नमन मारो हमेशाना। गणपतीरो पेले पानेर माई नाम छ गणेश। हा। ओन राजा महाराजा संत मंत जपी तपी हाकार घे। हाकार। वायाम गीदेम, हा, कोई तेवारेम गणपतीन हाकाराचा। वा, वा, वा। जेर बाद में कोई तरी आपण कामेन सिद्धीन चालच काम। हा, वनी। करतानी आपण हाकारेचा। हा। दे पूरा पार्वती तारी माता। बोल, बोल, बोल। महादेव स्वामी तारो पिता। ए भले देरी अवतार मना दे। बोल भाई बोल। ए भक्ती दिनी मार सेवालालेना। ज्ञानेरी दिनी रे वनाने। दोने कहते दे पूरा। हो, याडी जगदंबा सेवालाल महाराजेन दिशा दिनी। हा, बरं। जगेर माई जतानी चांद सूर्या होतानी नाम ये करन केगे छे। केगे। अन सेवालाल महाराजेर नाम अंबर छे। वा, वा। ओसो पैमाना है। हा। आज एक गामे माईती चलो गो। अने घरेदार माडी छोडो ना एकड़ा। ए बेसगो कुळती गोडी मा। बोल, बोल, बोल। अरे घरेदार माडी छोडो ना एकड़ा, कुळती माडी मा। आओ घरेदार माडी छोडो ना एकड़ा, बेसगो कुळती गाडी मा। अरे घरेदार माडी छोडो ना एकड़ा, बेसगो कुळती गाडी मा। काई को भजन? काई को? घरदार माडी छोडो ना एकड़ा। बेसगो कुणसी गाडी मा। बेसगो कुणसी गाडी माई। वा, वा, वा। अरे तोन गाडी कुणस लाभी? कुणस देहती लागी रे नांदर गाडी। वाटे फेरे पोते गाडी पडी। बोल भाई बोल। अतरे कहते ढूंढू रे गाडी गाडी। घरेदार छोड दिनो। माडी ना एकड़ा, बेसगो कुणसी गाडी मा। आओ, नांदले लागी तारी गाडी। बोल, बोल, बोल। ते बोले बदी की तारी पडी। हा, हा, हा। अरे वाचे लागो रे घडी। घरे ना एकड़ा, बेसगो कुणसी गाडी मा। घरेदार छोड दिनो। माडी ना एकड़ा, बेसगो कुणसी गाडी मा। ओ, पूछ देती नांदर लागी गाडी वाटे बंद पडी। हवे। कत देखा तोन घडी घडी। हवे। नांदड़ेती गाडी लागी, टेबले टिकीट पडी। हा। तोन वाचे लागो घडी घडी। वा, वा। टिकीट वाचता वाचता चलो गो। चले गो। आपणे माईती छोडन चलो गो। हाव। आज ओन 12 दन वेगे। हाव। सरावे 13वां दन छ। हा। वाटे जोरे बेटा ना बोलिया। हा, हा, हा। वेळ कळे कोनी तोन घडिया। भाई बोल। जरा ढाटो यादो रुडी रुडी ना एकड़ा, बेसगो कुणसी गाडी मा। मत देखा तोन घडी घडी। जरा आजो रे रुडी रुडी नायकडा। हा, हे भजने बदल हमार उत्तम राठोड ओर सामू 21 रुपया दिनो, धन्यवाद। चालू से सुरुवात। घर दार छोड दिनो। घर दार छोड दिनो। काहेरी आई होत उडिया। ए कळे कोनी तोन घडिया। ये सुदो हाकल लेगे गाडी नायकडा। घर दार छोड दिनो। ये भजने बदल हमार रामधन आडे ओर सामू 21 रुपया। काकी पेमा नायकेर भजन अन पेमा नायकेर विषय भजन चालूच करतानी। घर दार छोड दिनो। घर दार छोड दिनो। हो, पेमा नायक छोडन चलो गो, 12 दन वेगे ओर गाडी कत बंद पडी री है। ई केनी पतो छेनी। योन ढूंढते तरी न लाभेवाळो छेनी। करतानी गणेश, हा, गणेश यादव, पेमा नायकेर जमाई, ओर सामू 21 रुपया। चालू विषय सुरुवात। जना काई वेगो महाराज? धुंड लाग पेमा नायकेना। कोनी पतो लागो आम्हालेना। कत मेलो देव हरी। घर दार छोड दिनो। गाडी, गाडीन बतर लागी नाडिया। ओ तुळसी शिडी लागी रे नायकडा। घर दार छोड दिनो। 3.5 हातेर गाडी, ओन बातर नाडी, ओन कुणसी शिडी लागी तरे नायकडा। जना शोभाबाई, शोभाबाई विष्णु राठोड। हा, पेमा नायकेर साळी ओर सामूती 21 रुपया दिनी। ओ पेमा नायकेर आत्मान सुख शांती मळी चाय करतानी। घर दार छोड दिनो। घर दार छोड दिनो। हो, संजय पेमा राठोड ओर सामूती 21 रुपया। काक ओर बापेन सुख शांती मळी चाय करतानी पुनर्मालम जन्म मळी चाय करन 21 रुपया दिनो। मंगल मोतीराम। हा, मंगल मोतीराम राठोड ओर सामूती हमार भजन मंडळीन 21 रुपया दिनो, धन्यवाद। चालू विषय सुरुवात ना काई वेगो महाराज? 3.5 हातेर गाडी, ओन कुणसी लागी तर कलागो शिडी। 21 बाठोणी रे लागी शिडी। दसे दाळे बांधे तरे माडिया। ओन कुकर चढी दाकेरो रे नायकडा। घर दार छोड दिनो। हो, 3.5 हातेर गाडी, ओन बातर नाडी, 21 पाटोणी शिडी। दसे दारे बंदीच कलागो माडी। कु चढीस रे कलागो। पण ओन गुरुदेव कन जाऊन लागच। जना ओन चवणो वच। गुरुदेव काढ मेलो रोडा। रोडेन मोठे मोठे चढा। बोले कुकर चढू केरो रे नायकडा। घर दार छोड दिनो। करण विजय राठोड। चरण? करण। हा। विजय राठोड। करण विजय राठोड ओर सामूती 11 रुपया। चालू विषय सुरुवात। भजन कसो रच महाराज? भजन विषय चालच। जना वात काई वेगी। तारे गाडी मा बेसे दादा, गाडी वाला छोकरा तारी। गाडी मा बेसे दादा, गाडी वाला छोकरा। ओ, तारी गाडी मा बेसे दादा, गाडी वाला छोकरा तारी। वा वा। अरे गाडी मा बेसे दादा, गाडी वाला छोकरा। हो! तारे गाडी मा बेसे रे। गाडी वाला छोकरा। गाडी वाला छोकरा। वा, वा। छोकरा कुणसो छ महाराज देखणू लागिये। हा। तारे गाडी मा बेसे दादा, गाडी वाला छोकरा तारी। अन गाडी मा बेसे दादा, गाडी वाला छोकरा। ओ, रे गाडी तेरी डांगी डांगी। ए ना बाईल तेरे गुलजारा। ओ बाजूला दादा। गाडी वाला छोकरा तारी। अरे गाडी मा बेसे दादा। गाडी वाला छोकरा। हो, गाडी तेरी रंगी चंगी, बैल तेरे गुलजारा, तो झूलो ढकीत रे। हा, गाडी वाला छोकरा। गाडी वाला छोकरा। ई 3.5 हातेर गाडी। एन भगवान आपणेन आचो सजाताणी मेलो छ। ओन बरोबर रखावणू लागच। अंधारे गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा तारी। अरे गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा। ओ, परमा देवे घरेर गाडी। ए वो नवराई तारी याडी। वो धीरे धीरे चाले। गाडी वाला छोकरा तारी। गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा। हो, ब्रह्मदेवे घरेर गाडी। गाडी। ओन बगाई तार याडी। हावा। ओन कला धीरे ती चाले तर। वा, वा। नाही तर गाडी काही एवढी एवढी चली की कने? हा, वतळ जावच रे। वतळ जावच। हावा। करतानी गाडी भारी धीरे दाखवावं लागत। हा। अंधारे गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा तारी। गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा। ओ, नवगाडी तारी याडी। ए वो गाडी नंदा पर जोडी। दोर पगो पगड़े। गाडी वाला छोकरा तारी। ए गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा। ओ, बाबा नंदू राठोड, हमार रू लेवल, हमार जमाई, हमार छोराई बीच वर्षामध्ये 21 रुपया दिनो। चालू विषय सुरुवात। तारे गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा तारी। ए गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा। ओ, 3.5 हातेर गाडी। बोल भाई बोल। ए वन बगाई तारी याडी। वन रोडे ती। गाडी वाला छोकरा तारी। ए गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा। हो, जना आपण गाडी सुधो जर लेगे तो ठीक छ। हा, बरं। काही काही गाडी अशी छ, हा। ते वाटे काही टुटन पडी छ। ई 3.5 हातेर गाडी। आती वेगी, हा, बरं। काही लोकूर पगू पडपडन के नाको। हा। बापा तम जरसे, हा। येती निश्या पाणीती सावधान रो, हा। व्यसनेती सावधान रो। गणेश व्यसन केन आवरी, हा। व्यसन कटाळ्यान आवर नाकी, हा, बरं। व्यसन हाल्यान आवर नाकी। हा, बरं। मन कांदे के सेकंदे मा आवरलाच। जरूर आवर। पण ओन आपणे हिशोबेत रेणू लागच। हा, बरं। अंधारे गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा तारी। ए गाडी मा बेसे। गाडी वाला छोकरा। हो, आपणो टाइम वेगो। लाटी टीटी आन उबर आपण आता।